जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त अभी तुहर ती मउहा गिरे ला शुरू हो हे कि नहीं? अबे दे मौसी ह लीपत हे गोबर म, गाय गोबर म। भैंसा तो हमर गाँव ती नी रहे। अउ अति दिन बाद दे अंगाकर रोटी बनाइस हे दीदी ह। अउ दाई ह तेन मउहा डहर गे हवे, थोड़ा बहुत गिरथे त। अउ बारी के ला ममा दाई ह बीन डालिस हवे। भांचो मन गे रहिन हे मउहा बीने ला, आ गइन हे। अभी जादा नी भरा हे त। संगवारी हो, ए टूरा ला भारी शौक लगे हवे आज झूलना झूले के, काबर कि आज छुट्टी हवे ना, त गुरुजी भी नहीं आहे ना पढ़ाना लइका मन, त आज हमन झूल लेन करके। तुहर गांव के स्कूल के प्राथमिक शाला म अइसना झूलना लगे हे कि नहीं? एला लगे लगभग 4-5 दिन हो हवे। एखर शौक हे झूले के, लेकिन आधा डर्रात हे, कहीं छोटे-छोटे लइका मन बर आय त हमन चढ़ब त कहीं टूट मत जाय करके। संगवारी हो, हमन आहन मोहली गांव, थोड़ा दीदी के काम हवे, शायद ओखर तबीयत खराब के चलते, मतलब सांस-वांस के बीमारी हवे, त इहाँ कोई बइगा ह दवाई देथे ओखरे ले। पता नहीं अभी भेंट होवत हे कि नहीं। अउ देख सकत ह, एमा के शिवलिंगे ह गायब हवे। ए जगह ते पीपर पेड़ हवे, ए जगह पूजा वगैरह करथे। अउ एहू डहर दे अभी छबई मुंदई चलत हवे, अब शादी बिहाव के सीजन आवत हे त। तुहर डहर सबई मुंदई होगे कि अभी बाँचे हवे? तुमन माटी म छापथ कि नहीं? ए डहर माटी म छापथे, हमहू मन माटी म छापथन। अउ देख सकत हे दे माटी भी हर लाल लाल हे हमरे गांव डहर कस। ए जगह रोटी भजिया बनत हे संगवारी हो, जेन जेन ला खाए ला होही आ जावा। पहली बार मोहली गांव म रोटी भजिया खाए ला मिलत हे। अउ पहली तो नहीं आ रहे हैं, पहली बार आ हूँ मामी दीदी के साथ म। त जेन जेन ला खाना होही त आ जावा। एला ना, पहले खुराक डाल दे। हाँ। तो दूसरा में एला डाल दे। हाँ। तीसरा में एला डाल दे। ओकर बाद ये बची है ना, हाँ। एला थोड़ा, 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 थोड़ा कुच, कुच के फिर देबे। अउ 3 दिन के बाद बताबे। तीसरा दिन कटही त समस्या बताबे, फोन करके। हाँ। अउ फोन नंबर ला दे दे रहा। फोन नंबर ला दे दे रखे। अउ वो लोड करवा दे, हमरे गुड्डू में। फोन नंबर ला। वही तो फर्स्ट डाल दिया। ये दूसरा में। हाँ। है? हाँ। एला अलग धर देना है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। एला सेट किया था। कई दिन नहीं, कई दिन बना के ना नहीं, थोड़ा थोड़ा। 11 दिन पूरा है। हाँ। और किया था वे वाला। ओकर बाद वो तो 3 दिन के बाद वो कंट्रोल बताही होगा, 3 दिन के बाद। और तो फिर फोन करके बता देते। कंट्रोल होइस कि नहीं होइस तेला। अब एती घरे आ जाऊँ, जे समस्या से ना। हैं? हाँ, हाँ, ये हाँ। कर दे। और दे, कसर है, ये है। ये जैसे कंट्रोल होई ना, जैसे तोला एको ठन मुर्गी लगी, तोला बता दे रहा, तुम साफ है ना, खुश रहना। हाँ, हाँ, बता दे, हाँ, हाँ। उसमें क्या तो पता है। ओमे रहन काबर के ले जे, ओमे संकेत दे दी, पूरा सब चीज बरे, ओमे उहाँ तक के देते आत हे। ओला ये कर देबे ओला। हाँ। अउ चुरबे झन, ठीक होई त। हैं? हाँ। हाँ, हाँ। अउ ओला वो पहली वो जेन बताओ ना, जेला घटा देबे, सब ला घटाबे, पानी वाला ओखर। हाँ। एमा के? हाँ, पानी ला एक, ये आधा गिलास रखबे, आधा गिलास के बाद फिर आधा गिलास में फिर कम कर दे, ओकर ले फिर एक कप, आधा कप कर देबे, एकदम ये रीति कर, हाँ। तहाँ फिर टेस्ट करते। अउ हथोई ल छानी के भेजे, छानी में। ठीक है। और 3 दिन के अंदर अंदर बता दे। हाँ। मोल ला दे सको, दू मोल ला खाते हम तो अपन बांटा बधार दारिन। बांटे हन भाई, बांटा नहीं जाना। तो भाई, नहीं खान तो वो तुम नहीं तो लेना था। पूर गया तो भाई ला देवा थी, ऐसी सब लगा के रख देते हैं, खक्का। ये ला बता देना था, गाँव में जो मत न कर। नहीं, कुछ नहीं। डॉक्टर से ही तो। हाँ। वही चलो भर बचा लो कहीं। हाँ। चाहे खाना पीना, चाहे नहीं खा सकते हैं, तो हम खावे पीवे। बाकी डॉक्टर ही चलते हैं, तोला बचाए, वही ला ख्याल कर रहे हैं। हाँ। अब मुर्गी कुकरी जब सिरा ली त पता दे धर के आहूँ। नहीं, हाँ। ठीक हो जाही त फिर, ते ठीक होही त वो नहीं होही त वो तो खबर ते बताए। हाँ, तेन बात है। ठीक होही त हो, नहीं होही त हो, हाँ। खबर ल बताए। तो बतात हूँ। हाँ। वो बना के एक ठन दे देते हैं ना। घर में खाबो। घर में तो खा रहे।